कराची जे इलाइक़े सदर में चीनी डॉक्टरनि जी क्लिनिक ते हमलो कंदड़ दहशतगर्द गिरफ़्तार। सूबाई वज़ीर शर्जील इनामी चयो आहे त जदीद टेक्नोलॉजी जी मदद सां दहशतगर्द वकार खुश्क खे गिरफ़्तार कयो वियो, जंहिंजो वास्तो बंदिश पियल तंज़ीम सां आहे, जंहिं ॾोह जो बि इतराफ़ करे वरितो आहे। कराची में CTD अमलदारनि सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शर्जील इनामी चयो त गिरफ़्तार दहशतगर्द जो वास्तो असगर शाह ग्रुप सां आहे, जंहिंखे ज़ुल्फ़कार ख़ासकली टारगेट ॾिनो हो। हथ ठोकिन एजेंसियुनि लाइ पैगाम आहे त उहे मुल्क दुश्मन अंसरनि हथां इस्तेमाल न थियनि, ॿी सूरत में संदन असर ख़राब थींदो। CTD अमलदारनि मूजिबि दहशतगर्द जो असुल नालो अहमद आहे, जेको वकार खुश्क जे नाले सां सुञातो वेंदो आहे। ही ज़ुल्फ़कार ख़ासकली सां राब्ते में हो, कुझु तफ़सील बाद में ॿुधाया वेंदा। सिंध जो इंफ्रास्ट्रक्चर तबाह थी वियो, कुझु बोर्ड तबाह कयो, कुझु बैड गवर्नेंस जे करे तबाह थियो। कुदरती आफ़तूं ईंदियूं रहंदियूं आहिनि, पर उन्हनि जो हल बि माण्हुनि वटि ई आहे। सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली अहम शेख जो हैदराबाद बार जी तकरीब खे ख़िताब। संदसि चवणु आहे त अवाम पंहिंजे नुमाइंदनि खां सवाल करे सघे थो, जेकॾहिं चूंडियल नुमाइंदनि वटि उहो अहसास हुजे त 5 सालनि बाद संदन एहतसाब थींदो त हालत अहिड़ी न हुजे हा। हर ॻोठ में पढ़ियल लिखियल ऐं शऊर रखंदड़ माण्हू मौजूदु आहिनि। उहो अवाम ते आहे त उहे कहिड़नि नुमाइंदनि खे चूंडे असेंबलियुनि ताईं पहुचाइनि था। हुकूमत ऐं अदलिया जा धारदार इंतिज़ामी मामला आहिनि, हिक ॿिए जे कम में मुदाख़लत नथा करे सघूं। चीनी कौंसल जनरल सूबाई फ्लड फंड लाइ $5 लख ऐं कराची जी तामीर लाइ $1 लख जो चेक वॾे वज़ीर हवाले करे छॾियो। वॾे वज़ीर मुराद अली शाह सां चीनी कौंसल जनरल मिस्टर ली बजियान मुलाक़ात करे बोर्ड सूरतहाल ते ॻाल्हियूं कयूं। वॾे वज़ीर चयो त बोर्ड जो पाणी नेकाल करे रहिया आहियूं। माण्हू हाणे घरनि ॾांहुं वापसि वञणु शुरू करे चुका आहिनि। घरनि जी तामीर जो कमु शुरू थी वियो आहे। आलमी बैंक जो घर ठाहिण जो मंसूबो $550 मिलियन सां शुरू थींदो। चीनी कौंसल जनरल चयो त चाइनीज़ हुकूमत बि सर्वे करे बोर्ड मुतासिरनि लाइ कुझु घर ठाहे ॾींदी। वॾे वज़ीर चयो त चीन या को ॿियो दोस्त मुल्क अची हिक ॻोठ में घर ठाराए ॾे त कमु आसान थींदो। सिंध में बोर्ड जी तबाहिनि खां पोइ बीमारियुनि जे वर चढ़ियल बोर्ड मुतासिर गैस्ट्रो मलेरिया ऐं डेंगी वगे हयाती विञाइण लॻा। वधीक 4 ॿारड़ा फौत। आख़िरी चौदगी वेझो ॻोठ पहलवान ख़ासकली वासी बरसात मुतासिर नींगरी बेनज़ीर ख़ासकली गैस्ट्रो वगे दम ॾेई छॾियो। कंबर जे मेन प्राइमरी स्कूल जी कैंप में तरसियल ॿारड़ो इरफान ऐं ठुल भरिसां ॻोठ अब्दुल लतीफ़ जरवार में बि ॿारड़ी ज़ाइदा गोलो मलेरिया सबबि फौत। कोटडेजी में ॿारड़े नई पठाण खां बि मलेरिया हयाती खसे वरिती। सिंध हाई कोर्ट जामशोरो ज़िले अंदरि पाणी जे टैंकर्स जी टकर में 100 खां वधीक मासूम ॿारनि जूं हयातियूं ज़ाया थियण वारे केस में चूंडियल नुमाइंदनि ज़िले ऐं पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग जी इंतिज़ामिया खे ज़ाती हैसियत में तलब करे वरितो। MNA सिकंदर रापोटो MPA ज्ञानचंद ईसराणी ऐं अॻूणो DC जामशोरो फरीदीन मुस्तफ़ा खे पेश थियण जो हुकुम। दरख़्वास्त गुज़ार जे वकील दलील ॾींदे चयो त 2 सालनि दौरान 100 खां वधीक ॿार टैंकर्स जे टकर में फौत थिया। का बि FIR दाख़िल नाहे थी। टैंकर माफ़िया पाणी जा हथरादू अघ मुक़रर करे ग़रीबनि खे लुटे रही आहे। जस्टिस अदनान करीम सवाल कयो त हिन दरख़्वास्त में चूंडियल नुमाइंदनि खे छो दुर्बणायो वियो आहे। एडी वॾे ज़िले में पाणीअ जो मसइलो आहे, सहूलियतूं न आहिनि। टैंकर माफ़िया खे ज़िले इंतिज़ामिया पारां ॾिनल छूट जो कहिड़ो सबूत आहे। 21 अक्टूबर ते ज़िले इंतिज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदनि जो जवाब अचे पोइ केस दाख़िल करण जो हुकुम ॾेई सघिजे थो।
इलेक्शन कमीशन पीटीआई चेयरमैन इमरान खान खे अॼु कराची जे इलाइक़े शाह फैसल में जलसो करण खां रोके छॾियो। NA 239 ते नंढी चूंड में ज़ाब्ता इख़लाक़ जी इम्कानी भञकड़ी ते ज़िले मॉनिटरिंग ऑफिसर पारां इमरान खान खे नोटिस जारी। इलेक्शन कमीशन मूजिबि इमरान खान NA 239 कोरंगी ते उम्मीदवार आहे। 48 कलाकनि खां अॻु चूंड मुहिम ख़तमु करणु लाज़मी आहे। इमरान खान जो शाह फैसल कॉलोनी में ऐलानियल अॼोको जलसो ज़ाब्ता इख़लाक़ जी भञकड़ी आहे। The House stand adjourned to meet again on Monday, the 17th October 2022 at 4 p.m. पीटीआई अॻूण आज़म सवाती जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ सेनेट में पीटीआई सेनेटर्स जो एहतजाज। चेयरमैन जी 2.5 सालो नारेबाज़ी। पीटीआई सेनेटर्स बाहुनि ते कारियूं पटियूं ॿधी ऐवान में पता। एहतजाज दौरान सेनेटर्स एजेंडा जूं कापियूं बि फाड़े छॾियूं। आज़म सवाती जा प्रोडक्शन ऑर्डर जारी करण लाइ दरख़्वास्त बि जमा। फितने खे कंहिं बि सूरत में इस्लामाबाद में डफेड़ पकड़ण जी इजाज़त न ॾींदासीं। गुमराह माण्हुनि खे समझाईंदासीं ऐं इलाज बि कंदासीं। वफ़ाक़ी घर वज़ीर राणा सनाउल्लाह चयो आहे त इमरान खान जे एतमाद जो कारण संदसि बेवकूफ़ी आहे। चौधरी शुजात हुसैन जी ख़्वाहिश ते परवेज़ इलाही खे वॾो वज़ारत ॾियण ते राज़ी हुआसीं। KP जे वॾे वज़ीर सवात मामले ते बयान ई नाहे ॾिनो। KP सरकार रुगो लॉन्ग मार्च जी तयारियुनि में रुधल आहे। सवात सूरतहाल वबाई सूबाई सरकार सां मुकमिल सहकार कंदासीं। नाणे वरी वज़ीर इसाक डार जूं वाशिंगटन में IMF ऐं आलमी बैंक अमलदारनि सां मुलाक़ातूं। IMF जे विच ओभर ऐं विच एशिया जे डायरेक्टर पारां बोर्ड जी तबाही ते अफ़सोस जो इज़हार। नाणे वारी वज़ारत जे पधिराई मूजिबि IMF जे अमलदारनि चयो त कर्ज़ तोसी प्रोग्राम सां पाकिस्तान खे ॿोॾि खां पोइ पैदा थियल सूरतहाल में मदद मिलंदी। इसाक डार IMF जे डिप्टी MD ऐं आलमी बैंक जे अमलदारनि खे बोर्ड सबबि थियल नुक़सान बाबति आगाह कयो। मदद करण ते संदन थोरा बि मञिया। सिंध हुकूमत कोरोना जी ड्यूटियुनि दौरान सिहत खाते जे मुलाज़िमनि खे मिलंदड़ रिस्क अलाउंस ख़तमु करे छॾियो। सिहत खाते पारां नोटिफिकेशन जारी। सिंध काबीना रिस्क अलाउंस ख़तमु करण जी मंज़ूरी ॾिनी हुई। पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ जा मुलाज़िम रिस्क अलाउंस ख़तमु करण ख़िलाफ़ सरापा एहतजाज बणियल। कराची वासियुनि लाइ सुठी ख़बर। के इलेक्ट्रिक जे वापादारनि लाइ बिजली जे फी यूनिट ₹4.89 सस्तो। नेपरा अगस्त महीने जे फ्यूल चार्जिस एडजस्टमेंट जी मद में बिजली सस्ती करण जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। घटिताई रुगो 1 महीने लाइ हूंदी। लाइफ लाइन ज़रई सार्फिन ऐं इलेक्ट्रिक व्हीकल चार्जिंग स्टेशन्स ते लात जो फ़ैसिलो लागू न थींदो। नूरियाबाद भरिसां बस खे बाहि लॻण वारे वाक़े में सड़ी ज़ख़्मी थियल औरत फ़ौत। हयाती विञाईंदड़नि जो अंग वधी 19 थी वियो। ज़ख़्मी औरत अस्पताल में दम ॾिनो। नूरियाबाद साने ख़िलाफ़ दादू में वकीलनि पारां अदालती कार्रवाई जो बाइकाट। साने जी जाच लाइ जुड़ियल कमेटी में फ़ौतनि जे वारसनि खे शामिल करण सां गॾु खेनि मुआवज़ो ॾियण जो बि मुतालबो। मुबारकपुर भरिसां नायब नस्ल जे पखियुनि जो शिकार जारी।
दिलमुराद पुलिस खामोश तमाशे बणियल। सिंध हुकूमत के पाबंदी बावजूद 62 शिकारी नायाब नस्ल जे पखियुनि जे शिकार खां न मुड़िया। दिलमुराद थाणे जी हद लाही चाढ़ी ढंढ ते नायाब नस्ल जे पखियुनि जो शिकार जारी। वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी वई। T20 वर्ल्ड कप खां अॻु ग्रीन शर्ट्स जे वॾी कामयाबी। पाकिस्तान न्यूज़ीलैंड खे होम ग्राउंड ते शिकस्त ॾेई टे मुल्की T20 सीरीज़ पंहिंजे नाले करे वरिती। क़ौमी टीम न्यूज़ीलैंड पारां ॾिनल 164 रन्स जो दफ़ो दिलचस्प मुक़ाबले बाद आख़िरी ओवर में पूरो करे वरितो। मोहम्मद नवाज़ 38 रन्स जो शानदार रांदि खेॾियो। हैदर अली बि धुआंधार बैटिंग कंदे 31 रन्स ठाहियूं। बैटिंग तोड़े बॉलिंग ॿिन्ही शोबनि में पाण मल्हाईंदड़ मोहम्मद नवाज़ मैन ऑफ द मैच करार।